चल गईले छोरी के दिली सखी कैसे के मजायब मिली ए सखी चल गईले छोरी के दिली सखी कैसे के मजायब मिली मन लागे ना हमारे कैसे करी अब प्यारे मन लागे ना हमारे कैसे करी अब प्यारे रहे रोज के अदतिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी रिकॉर्डिंग का स्टूडियो भलोई चौक कलैया नेपाल। आगे लागो सखी उनका कमाई में जारा के सुख ना मिलल हरा जाई में चढ़ली जवानी में पैसा का होई भीतरी जो बनवा कुहू कुहू करोई आगे लागो सखी उनका कमाई में जारा के सुख ना मिलल हरा जाई में चढ़ली जवानी में पैसा का होई भीतरी जो बनवा कुहू कुहू करोई आवे मुँह में से गारी उनकर इज्जत उतारी आवे मुँह में से गारी उनकर इज्जत उतारी न साहत बारे रतिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी कृष्ण संवरिया से कैसे बताई मुस्तक देवरवा बिबारे हर जाई राइटर विनोद मंडल मनल है ना बात जी राकेश देवरवा भी कैले हमसे घाट जी कृष्ण संवरिया से कैसे बताई रुस्तम देवरवा भी बारे हर जाई राइटर विनोद मंडल मनल है ना बात जी राकेश देवरवा भी कैले हमसे घाट जी मन होई गईले पागल हम रहतानी जागल मन होई गईले पागल हम रहतानी जागल लागे रखले बा सौकिनिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी चली गईले छोरी के दिली सखी कैसे के मजायब मिली ए सखी चल गईले छोरी के दिली सखी कैसे के मजायब मिली मन लागे ना हमारे कैसे करी अब प्यारे मन लागे ना हमारे कैसे करी अब प्यारे रहे रोज के अदतिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी मन करे गारी दी नतिया सखी सुनी के चली गईले खटिया सखी। त्रिलोकी रिकॉर्डिंग का स्टूडियो भलोई चौक कलैया नेपाल।